थोरा मथोरा मूते मारूड़न जा, थरमे वारी थोरड़ी तेया घणेरा, भलायूं ऐं भेरा गणे गणींदस केतरा। अस्सलाम वालेकुम तामीन, तव्हां ॿुधो पिया आकाश एफएम ऐं आकाश एफएम जे न सुहाने सफ़र में प्रोग्राम पेश करे रहियो आहे प्रोड्यूसर ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो ऐं आऊं अवां जो मेज़बान राहिब चांडियो। कायनात जूं सभी असनाकियूं रंग छॾे मूंखे बेरंगी महसूस थींदियूं आहिनि, तॾहिं जॾहिं तुंहिंजियूं अखियूं मूंखे उदास थियल महसूस थींदियूं आहिनि। तुंहिंजियूं अखियूं जेके मूंखे के मुक़दस मक़ाम जेतिरियूं मुक़दस एतिराम जे लाइक़ु आहिनि, तुंहिंजियूं अखियूं जेके यकीननि मूं लाइ के पल सुहाना ख़्वाब ॾसींदियूं हूंदियूं आहिनि, मूंखे उन ख़्वाबनि सां ॾाढी अक़ीदत आहे। ऐं तुंहिंजे अखिड़ियुनि में पाण खे त छा पर पूरी काइनात खे ॾिसण जी कोशिशि कंदो आहियां, लेकिन उन जे बावजूदि मूंखां हिकु शइ बर्दाश्त न थींदी आहे, जेका आहे तुंहिंजी अखियुनि जी उदासी। छो त उदासी विछोड़नि जो ॾस ॾींदड़ साबित थींदी आहे। उदासियूं पंहिंजी आड़ में जुदाई जो सनियूं खणी ईंदियूं आहिनि। आउं उन उदासियुनि जे अज़ल खां मुख़ालिफ़ आहियां। मूंखे उदासियूं बिना पसंदि कोन आहिनि, पोइ खणी उहे उदासियूं भले छो न खणी मुंहिंजे कंहिं मुख़ालिफ़ फ़र्द जे चहिरे या अखियुनि में हुजनि। उन लाइ आउं फ़िक्रमंद थी पवंदो आहियां जॾहिं तुंहिंजी चांडोकी मिसल चहिरे ते के पल उदासियुनि जा कारा ककर महसूसु कंदो आहियां। उन लाइ पहिरीं तूं उदास न थींदो कर, छो त तुंहिंजे अखिड़ियुनि जी इहा उदासी मुंहिंजे सारे वजूद खे वकोड़े छॾींदी आहे ऐं आउं परेशान थी पवंदो आहियां। यकीनन आउं परेशान थी पवंदो आहियां। संभाले रखा किया कव